एगो बात कहीं जानवी जी। जी कहीं। और लिपस्टिक ना ऑरेंज फ्लेवर के बा। ई तो हम तबे समझ गए रहनी जब रउआ बाबू के वही जगह चुम्मा लेनी जहाँ हम ले रहनी। अच्छा, तो इतना जानला के बादो अनजान बनला के कारण? कबो कबो कोनो चीज अनजाने में अच्छा लागेला। सॉरी सॉरी। कोनो बात ना, ध्यान से चलिए। बस घर आ गई। ठीक बा, थैंक यू, बाय। चला, लेकिन एक बात के कसक रह जाई, ना तू हमरे हाथ से रसगुल्ला खैलू ना हम तोरा माफ कईनी। ये अच्छा मौका बा ई रसगुल्ला वाला ड्रामा खत्म करे के। वैसे मन तो हमरो भी बहुत रहे कि रउआ हाथ से रसगुल्ला खाई और रउआ से माफी मांग ली, बाकी यहाँ रसगुल्ला कहाँ मिली। ठीक है। एक मिनट, तू रसगुल्ला खाए खातिर तैयार बाड़ू? हाँ हाँ। एक मिनट। रउआ रसगुल्ला साथ में लेके चलत रहनी हो? तब का हम सोचनी कि पता ना कब तू रसगुल्ला खाए खातिर तैयार हो जेबू। हम सोचले रहनी कि कब तू माफी मांग लेबू, भरोसा ना जरूरी बा ना। एक मिनट। का भइल? माँ जी, माँ जी। हेलो। कैसन लागल फोटो भाभी? अरे जोड़ी तो बहुत बढ़िया लागल। हाँ तो हम तो रसगुल्ला खाए खातिर मना लेनी, अब तू भी अपन वादा पूरा करा। रउआ चिंता मत करी, हमहू पापा से रउआ बियाहे खातिर बात कर ले और उनका के मना भी ले। ठीक बा। हाँ दीदी। का हो, बहुते रसगुल्ला खाता रू आजकल? अब का ना था। ए कम उड़ा, साजन बाबू हमरा के फोटो भेज देले बाड़े। बात रसगुल्ले तक बा कि पसंद भी बाड़े? बहुते पसंद बाड़े। तो शादी की बात करी? अरे नेकी और पूछ पूछ। तो ठीक बा, कालावतानी पापा से बियाहे की बात करे। ठीक ठीक बा, बाय।